माँ, बाहर नै आ जा, भीतर के करेगी इसके गेल्या जाके? निर्भाग किते की, खागी मेरे भाई नै या। के करूं, हैं? लगा के आई हूँ काम। अर देख नै कितना अनाज खराब कर राख्या है। दो रोटी उरै सी धरी है अर दो रोटी उरै सी धरी है। क्यों, ईका बाप देख गेर के जा आड़ै अनाज? देख ले तो, जणू तो इसका बाप बोल इन्हें खींच के लिया कर। मैं तो इसनै इतनी खींच के ल्यूं, इसके देवते भी खड़े होकर देखेंगे कि यो सांग के हो रहा है। सही कह है माँ, या न्यूए काबू में आवेगी। मेरै आग तो इतनी लाग रही है कि इसनै जान तै मार दूं, फिर के करूं, मजबूर हूँ। आग तो मेरै भी घणी ए लाग रही सै, के करूं पर मेरे भाई नै खागी या। खागी? अर इसनै मार दूंगी ना इब, तो काम कौन करेगा घर का? मन्नै या चिंता भी तो रह है। या तो ठीक है कह है माँ। निर्भाग, न्यू कह है, ऑफिस का काम तै गए थे, हैं, जब हो गया एक्सीडेंट। बाजार में गेल्यां बड़ रही थी। हाँ, जब तो इसका तसल्ली होया ही ना करती। तीसरे दिन चलो बाजार में, चलो बाजार में। बेरा नी के नोटां के पेड़ लाग रहे थे जणू। माथा खराब कर दे है। मन्नै सही बताऊं, मन्नै या फुट्टी आंख नहीं सुहा री। इसे भूंडी सुहा तो मन्नै भी कोनी रही या डायन सी। या सै मानस खाणी, मेरा इतना बढ़िया बेटा नै खा गई। जवान पड़्या था छोरा, अर ना कोई बालक है, उसका सारा टाइम पास कर लेते हम। या नै बहुत सोच समझ के चाली है। पूरी साजिश रची है इसनै। और छूट चाहिए थी इसनै पूरी, वा गई मिल और या इब राजी। भले राजी हो रही हो, ठीक, मन्नै तो सही बताऊं, कती नहीं सुहा रही या। सुहा तो माँ मन्नै भी ना रही, पर इस घर का काम कौन करेगा फिर? या करेगी, जितना रुआया है ना, इसतै घणा रुआऊंगी इसनै मैं, देखिए तू। माथा खराब करी राखे 24 घंटे। यो तो सही इसका। माँ, मैं छात पे आऊँ, छात पे गई। जा। तान्या। तेरी औकात कोनी मेरे धोरै बैठण की, मुंह ढाह ले ले। बैठा है बराबर में। मेरी बात सुन, चल, माँ की तो बर्दाश्त हो जा, माँ तो सासू है। आए, तेरी क्यूकर मारपीट बर्दाश्त करूंगी मैं? और तू तो पढ़ी लिखी है, समझदार है। एक बात बता, जब तेरा भाई चला गया तो उसमें मेरी क्या गलती है? बाजार में गई थी ना गेल्यां, तन्नै खोया है वो। बाजार में तो गई थी, पर मन्नै बाजार में छोड़ के तेरा भाई अपना ऑफिस में चला गया था। मन्नै के बेरा उसकी गैल वा क्यूकर के बणी है, और ऑफिस में तो तेरा भाई रोज जाया करता। रहण दे बस, तन्नै सारा बेरा है, खागी मेरे भाई नै। तान्या, तू पढ़ी लिखी होके ये बात क्यूकर करे है, मन्नै न्यू बता। तन्नै तो माँ समझाणी चाहिए कि माँ, इतना सब होण के बावजूद भी या इस घर में रह रही है, घर का काम कर रही है, अपनी सेवा पाणी कर रही है। तन्नै या छूट चाहिए थी जो तन्नै मिल गई। आए, ठीक? जे इतनी ना इसी और नै तो एक बालक भी जामैं। अच्छा, वा भी मेरे बस की बात है के मतलब? और छूट का मतलब कौन सा होया? या ही छूट चाहिए थी तो ब्याह कराण की टाल कर देती, के जरूरी थे मन्नै परथे करवाणे? अर एक बात बता, तन्नै तो भाई और मिल जाएंगे, तेरी माँ नै भी बेटे और मिल जाएंगे, पर मन्नै कसम ना मिले, बेरा होगा इस बात का। तू डट जा, तन्नै 6 महीने में ही दिखा दूंगी मैं इब। या छूट चाहवै थी ना जो, तन्नै मिल गई, समझ गई नै? मेरे आंख्यां आगे तै खड़ी हो ले, खटकै सै तू मेरे। ठीक सै तान्या, इब्बे तन्नै क्यां बात का बेरा कोनी। ब्याह ठा के दूसरे घर जागी ना, सासरे जागी, और उड़ै सासू ननद मिलेंगी, जद बेरा पटेगा। मन्नै सब बेरा है, समझ गई नै? इतनी भी नादान कोन्या मैं। चल, लिकड़ ले आड़ै तै, मेरी आंख्यां आगे ना आया कर। आई है चाल के, तू समझ ले, ज्यूकर मेरा तो भाई ए कोन्या था वो। देख ले, कोई सा लेण भी नहीं आवता। मेरा भतीजा कामल था, लेण तो आ जाया करता मन्नै, अर आज मैं पैदल चाली आऊँ हूँ। वा भाभी तो इसी ए है, कदे बाहर लिकड़ के भी ना देखे, our ना न्यू अक ले आमती होगी, क्यों फोन करके तो चाली थी मैं, शर्म आवणी चाहिए। वा अपनी मरोड़ में छेड़ण लाग रही है। ठीक सै, कोई बात कोनी, बखत बखत की बाजी सही है। माँ। हाँ। लाकड़ी तो ल्या देती, अकेले गोस्यां में। गोस्यां में बनाओगी तो रोटी सब्जी चूल्हा पे, ठीक? लाकड़ी बेरा कितनी महंगी है। माँ, दूध दाध गरम हो जा चूल्हा पर, रोटी कुकर बनाऊंगी और सब्जी भी। हम चूल्हा पे काम करया करते, कम बोल, बहुत गैस फूक लिया इब। ठीक सै। ठीक सै माँ, ठाट चाहिए इसने तो। भाभी। जी। राम राम भाभी। राम राम। ठीक सो के? ठीक सां। पां थक गए कति। अच्छा। मेरा भतीजा आज मेरा बहुत याद आया सै। बेटी, मत रोवे लाडो। कदे मेरी बेटी बटेवणी सी रहा करती, अर आज मेरी बेटी का अपहरण देख के ना मेरी छाती पाट। बस बेटा। बाजी, बैठो, मैं चाय बना ल्याऊं। सुदेश, भगवान का आगे किसकी चालनी है? मेरे कानी भी देख, मैं भी तो सबर का घूंट पिए बैठी हूँ। हैं? ए भाभी, आज चालती आऊं और मैं थक गई। मेरा भतीजा आया करता, मन्ने आगे पाया करता, आज मन्ने कुछ भी ना दी। बस। यो सारा ना इसकी वजह तै हो रहा है, ठीक? किसी बात करे भाभी? सही कहूँ मैं, या ए खागी मेरे बेटा ने। भाभी, या बात मत ना कह दिए। एक तन्ने देख अर एक उस बहू ने देख, वो तो साफ दिख रहा है, दुख किस में पहुंच रहा है। सुदेश, के बात? न्यू क्यूकर बोले है? मेरा के बेटा कोनी गया के? हैं? 9 महीने पेट में राख्या था, दुख मेरे भी है। तन्ने बेरा है, मैं कितनी दुखी हूँ छोरा के जाए के बाद, हैं? वो तो आंसू काढ़ गई, वो दिख गए तन्ने, मेरा भीतरला सूख गया, रो रो के ना आँख देख मेरी किसी हो रही है। मंजू, दुख मत मानना, वा बालक सै, उसकी उम्र में अर अपनी में दिन का फर्क सै। मैं मानू सूं, मेरा भाई गया, सबसे ज्यादा दुख उसका जो छिक जवान मेरा भतीजा गया। अर जिस दिन तै ना मेरा भतीजा गया, उस दिन तो मन्ने मेरा माथा में बिंदी लगा के नहीं देख लिया। अर तू एक ये जचा जचा के ना साड़ी बांधे है ना भाभी, दुख बहू का भी पहुंचता होगा। सुदेश, तन्ने कोनी बेरा, ठीक, या बहू किसी है। अर रही कपड़े की बात, कपड़े तो मैं इसे पहनती आई हूँ शुरू तै, तन्ने के बेरा कोनी। बखत की बाजी है भाभी, समझना पड़ेगा आपने। चलो भीतर, चाय पानी पीवांगे। वा कित सै तान्या? भीतर है। तान्या, आइए, तेरी बुआ आ रही है। बुआ, नमस्ते। नमस्ते बेटा। देखे, मेरी बेटी की शक्ल सै ना, देख, कति सेम, दोनों भाण भाइयां की एक सी। इसा दिखे है, जणी तो मेरा भतीजा ऐसा नहीं का नहीं। बुआ, चाय ले लो। चाय ले लो सुदेश। ए बेटी, भीतर नहीं पी लेते? चल भीतर चल आई। आ जा बेटा। बैग ले आऊं बुआ। आए मंजू, आपां तो तीनों उरा बैठ गए, अर बहू भीतर ना बैठी सै। ले मैं स्याते के बहू धोरै बैठ जाऊं। ठीक सै, जाया। न्यू कह देगी, अक आई बुआ अर उड़े बैठ गई। माँ, हाँ। कदे वा चाली सब किमे बुआ तै बता देवे। ए, न्यू क्यूकर बता देगी? औकात कोनी उसकी इतनी, मार मार के कति गऊ बना रखी है। माँ, ये सूधी गऊ ने घणे करड़े सींग मारया करे, ना बेरा हो तो तने। ये तो बता देगी, राजी हो लेगी बता के ने। बुआ कौन सा और हमारा पुंजड़ पाड़ेगी? या बुआ ने भी मैं बाहर नहीं काढूंगी, देखिए तू। के या उरे अपनी थोड़ी चलाओगी, मेरा घर सै, मेरी चलेगी उरे। बुआ जी, आ जाओ। स्पेशल तेरे तो मिलण आई सूं मैं, और मन्ने के फुर्सत थी। ठीक करया बुआ थमने। अर ऊं भी, मैं तो ब्याही आई उसे दिन की थमने माँ मानू हूँ। बुआ का दर्जा तो कदे दिया ही कोनी। माँ तो भगवान ने मेरी खोस ली, तो सारी सुख दुख की थारे ते बताऊं। और बात तो छोड़, फिर वा आ जावेगी। तन्ने दाऊ ठीक राखे सै के? हाँ बुआ, दाऊ ठीक राखे है, किमे कोनी कहती। मन्ने तो न्यू ना दिखती तू ठीक रहे है। क्यों? बुआ। कमजोर भी ज्यादा हो रही सै, अर बेटा घणी हर रही सै देख। ओ बुआ, पहले से ठाठ बाट तो क्यूकर रहेंगे, नू बता। सौ ढाल की चीज मंगा लिया करती, सौ ढाल की खा लिया करते मिल बांट के। इब कुण रह रहा है? कोई कोनी रह रहा। वे तो दोनों माँ बेटी घाल के खा ले हैं। इब एकली पे ना तो भावै रोटी, अर ना किमे और। अर वा ए बात है, सारी चीजां की कमी पूरी हो जा है, पर थारे भतीजे आली कमी पूरी ना हो बुआ कदे भी। बेटी, तेरा दुख नै समझूं सूं मैं। या सै ना घणा तेज दिमाग की सै। अर तू बेटी भोली की भोली रहगी। भोली मत ना रह भाई इतनी, थोड़ी तेज बन जा। बुआ, के करूंगी तेज बन के, अर किस खातर बनूं? मेरे कोई बालक चिलक सै, अक भाई आगे उसकी परवरिश करनी है, उस खातर तेज बनूं। एकली ठोकली हूँ, काट लूंगी क्यूकरे भी जिंदगी। बेटा, थोड़ा हा बैठ के ना हंस बोल, और वा किमे बोलै ना तो उसनै थोड़ा हा जवाब दे, जो कि तेरे मन में न्यू रहेगी कि हाँ मेरा सै किमे। और जे न्यू रही, आंसू ढलकाती रही ना, तो बेटी घणे दिन ना पकड़ेगी, आंख्यां तै आंधी हो जाएगी। बुआ, एक बात बताओ, थम के मन्नै जाणो कोनी? थारा भतीजा था जद तक के मन्नै तो किसे तै जवाब कोनी दिए, जो कह्या करती चुपचाप सुन लिया करती, तो इब किस तरियां जवाब दे दूं? इब तो कोई बोलणिया भी कोनी पक्ष में। बेटी, या बिपता भी भगवान नै इसी गेर दी, इसका कोई समाधान काढणिया नहीं सै। बुआ, मन्नै समाधान चाहिए भी कोनी, बस तू आंदी जांदी रह्या कर, अर ये हंस बतला के बोल ल्यो, मेरा तो इस समय टाइम पास हो जाएगा। बेटी, तू पीहर क्यों जाती? बुआ, चली जाऊं, कोनी नाटते अगले। अर उननै तो कई बार कह भी दी, अक इब तेरा उड़ै रह के गया, आ जा, दूसरे ब्याह द्यांगे। पर एक बात बता बुआ, जब उरै न्याल ना करी, तो दूसरे घर में के न्याल करेंगे? अर किस्मत में लिख्या यो है, तो एक बात बता, बार बार किस्मत फोड़े जाऊं के? बेटी। इब ये चीज बर्दाश्त कोनी होंदी। अर दूज बर कहूँ कलंक लाग जाएगा बुआ, सारी उम्र के ताने रह जाएंगे। बेटी, आणे जाणे तै है ना, कोई शिक्षा इतनी अच्छी मिलेगी, अर के बेरा तेरी जिंदगी सफल हो जावे। एक आधा फार्म भर नौकरी का, अर घर नै जावेगी ना, माँ बाप के गलत शिक्षा देवेंगे, तन्नै बढ़िया देंगे। ठीक सै बुआ, देखूंगी। अच्छा, नू बता, खावै के की तू? तन्नै मेरे हाथ की भिंडी की सब्जी पसंद है ना, बना दूं? देख के, तेरे लाड चोचले ये याद, ये मेरा भतीजा के। ए बेटा, मन्नै थम है ना, बस मीठी मीठी बोलते रहो। देख ना, तेरी बुआ ना, उसके धोरै तो उठे कोनी। बेरा कोन्या, शायद इनकी एक रह हो रही है। हो ही रहेगी। जब तै आई है, जब तै अपणे धोरै बैठी भी है एक बै भी? तो हो ही रहेगी, मेरा के बिगाड़ेगी? मखा दो दिन आई है, बोल लेगी, बतला लेगी। तो इतना थोड़ी ना होया करे माँ। ए ठीक। थोड़ी बहुत होया करे। ईब चली जाएगी, कोई बात कोनी। चेप हो रही है या तो उसके। हाँ, आ गई, आ गई। ले बीरा, मैं तो चालूं सूं, छोरा बुला लिया मन्नै। अच्छा। बुआ, इतनी भी के तावळ है, थोड़े दिन और रुक जाओ। एक तो भाभी और आ रही है उड़ै। ए प्रिया, 3 दिन हो गए बेटा आई नै मन्नै। के बात, किमे घणा ए जी लाग गया बुआ गैली? माँ, जी क्यों ना लागे था, देखे सारा दिन हंसू हंसू रहे जा है। अच्छा, तेरा कहने का मतलब के है? घणा जी लाग रहा है इसका। नू ना कहती माँ मैं। तो बहुत घणी बोलण लाग गई है, जबान नै संभाल लिया कर। आ री भाभी, तू तो सारी हाण रहवै, अर मैं तो कदे कदे आऊं हूँ, मैं इसी दुश्मन होगी? अक जो के बहू थोड़ी घणी मेरे तै बोल पड़ी तो तेरै जळ होगी। सुदेश, बोलण की बात कोनी है, बता, एकदम मैं नू बोली, नू कह हंसू हंसू रहवै है, उरै तन्नै क्यां का दुख सै? नू कोनी कहंदी माँ मैं तो, ठीक सै बुआ, चली जाइए जै घर में जरूरी काम सै तो। अरे बालक हो सै, के बात होगी जो बोल पड़ी? माँ, या तो बुआ गेल जाण नै हो रही सै। मैं बुआ गेल क्यों जाऊंगी बता, मेरा घर बार कोनी? छोरी, तू तो चुप हो जा। बुआ में अर बेटी में कोई फर्क ना होता। मैं जा रही हूँ ना सासरै, जाणा तन्नै भी सै। बुआ, मैं के नाटूं अक मैं सासरै कोन जाऊं, पर इतना भी वो ना होया करे। इतना भी ना होया करे, सही कह है या छोरी। इसका बोलना ठीक कोन था, अर तन्नै कोनी बेरा के के बोल लिया सै या, ऊं सूधी दिखे है। ए मंजू, चौराहा आगै, अर तू के जीभ नै दाबै है? मन्नै है ना बात परखी सै। छोड़ दे ना बुआ, फिर दीपक आवै के? हाँ, दीपक आवै सै बेटा। ले ठीक सै, देवर तै भी फेट लेंगे, घणे दिन हो गए उस तै तो मिले। ए, तन्नै याद बहुत है। अच्छा, वो कदे मन्ने याद नहीं करता, ना तो हाल चाल पूछे फोन पे और ना कदे आवे। इसने बहुत याद करे वो। अरे इसी के में बात कोनी, वो छोरा था ना, जब एक आध बार या फोन फान कर लिया करती। अरे वो जाने के बाद में वो फोन नहीं करता, इस मारे कह रही सै या। तो बुआ, पहले थारा भतीजा था तो वो बात करवा दिया करता, वे तो धमका के और फोन करया करते। लोग कहते रिश्तेदारियां में फोन करया कर, हालचाल बुझ्या कर। अरे भाई बात सै, घर के काम का लागी रहूं और कोनी जी करता किसे तै बात करण का। ए ठीक सै बेटी, तेरा जी ना करता तो फिर वो तो किमे घणी सोच करे सै। और चाल मेरी तैयारी करवा, लत्ते पैक करवा दे। आ जा। माँ, यो के चक्कर था फोन फान का? बेरा सै मन्ने, या करती होगी फोन। देख, के कहो थी, मैं के करूं, मन्ने तो है ना, काम इतना करना पड़े है, टाइम ही कोनी लागता। टाइम ही। तो हल में जोड़ राखी सै महारानी। या, हैं? खेता का करके आवे है काम। हाँ, मारे है बड़ाई। नू सोचे है, बस मैं हूँ इस घर में और कोई तो सै कोनी। खूब कान भरे होंगे तेरी बुआ के। भर राखे सै, जब तो वा इसकी ओड़ बोले थी अड़े बैठ के। हाँ, ना तो पहला ना मेरे धोरे तो उठ्या ना करती। ना तो नू बता, इब इस घर में बड्डी तू है, तेरे तै कहनी चाहिए उसने, "चल भाभी मेरी पैकिंग करवा दे।" उन्हें लेके गई है गैला बांध के, "तू चाल, तू पैकिंग करवा।" किमे दिया होगा ना, बढ़िया सूट दे दिया होगा, या तो उसका आगे पीछे घूमण लाग रही है। के बेरा। खैर, छोड़, रहण दे, हमने के मतलब सै। मैं तो आगे तो बुलाऊं नहीं। ना, हमने क्यों बुलानी है? मेरी के लागती रहगी, जब मेरी जात ए ना पूछ रही इस घर में। हाँ, और? या दिखे इसने तो। चाह भी उसके धोरे बैठ के पीवे सै। और? रोटी भी उसके धोरे खाई है 3 दिन तक बैठ के। बहुत घणा फर्क आ गया सुदेश में, सच्ची बताऊं। आ गया, किमे ना किमे बात सै इसके मन में, किमे चाल रहा सै। देवर, ले चा। आपने पी ली भाभी? ना, चा छोड़ राखी है मैंने कती ए। तेरा भाई आए एक अच्छा काम करके गया है, चा छुटवा के। सही है। अच्छा, और पढ़ाई लिखाई किसी की चाल रही है तेरी? तैयारी तूरी कर रहा है ना किसी की? इब जो एग्जाम आओगा उसमें तैयारी लाग रहा हूँ करने। पढ़ाई किसी चाल रही है? भगवान सुन ले और बुआ ने भी सहारा हो जाएगा। बस उन्हें खातर है, बड़ला भाई सै, वो न्यारा होए रहा, थमने बेरा है। दीपक, ये तो घर घर की रीत चालती आ रही है। न्यारा होना तो नू सोच ले कि रिवाज ए बन गया, बेरा ना के लफड़े हो जाए। और के भाभी, आप बताओ, ठीक हो गए? हाँ, बस ठीक हाँ, कर ले हाँ टाइम पास। टाइम पास कर रहे हो, माड़े हो रहे हो पहली तो। अरे, माड़ी भी ना हूँ, किस चीज का सुख है, नू बता दे। या तो सही भाभी, तो जो हो गया उसमें तो कोई टाल कोन सकता। फिर एक बात है ना, भगवान की मर्जी समझ के ना सबके में कबूल करना पड़े। तो मैं एक बात और कहना चाहूँ था कि नौकरी देख लो ना किते। दीपक, कोनी जी ए ना करता किते नौकरी धंधा देखण का। मानू हूँ ले भी, टाइम बदल जा है, जी कोनी करे, लेकिन नू है, बिजी हो जाओगे, थोड़ा दिमाग दूसरी साइड लगेगा, तो थोड़ा खुश रहना सीख लोगे भाभी। ना, अर मन्ने तो शुरू तै किमे सोची भी कोनी अक तू किमे बनेगी, बस पढ़ ली, लिख ली। मेरा भाई के, मेरे तो ये ना, शर्म कोनी आती इसने। आड़ा बैठी सै बन के देख, कती जड़ के जड़ मिला के। के बात होगी मामी? अरे, के बात करण लाग रहे हो थम? किमे ना माँ। भाभी देवर की बात होया करें। तो हम भी हाँ घर में, म्हारे गैल बैठो, अकेले में इसी के बात करो हो? माँ, यो छत पे था तो मैं तो चाह देण आ गई थी। शर्म कोनी आई तने, हैं? अकेली इसके गैल गुलछर्रे उड़ाण लाग रही पिछोले रे। पागल है के मामी, किसी बात करण आ रही? मैं पागल कोनी, देख्या मन्ने। के देख्या है? चाय का कप दे दिया तो यो देख्या हो गया तेरा, हैं? तो नू कूणा में बैठ के बात करया करे के? न्यारे क्यों बैठे हैं हम, हैं? सही बैठे हैं छात पे। अरे माँ, इसी किमे बात कोनी करी। वो छात पे आके बात होया करे के? तो नीचे नहीं उसके है। दुख सुख की बतलाओ थी अगली। आ दुख सुख इसके बड़ा डूब के मर जा, ठीक? म्हारी इज्जत का बट्टा लगाओगी। डट जा। के करे माँ तू इनका? लाडली है उसकी बन रही है या तो। एक तो मेरी माँ, ये काम देख ले, मैं अर मेरी भाभी आड़े बैठे बतलावा थे, आके ना कि बात तो बूझी कोनी, इसका खामखा मारण चढ़ गई। बेटा, मन्ने तो इनके ढंग देखते देखते आज है ना चौथा दिन लिकड़ आया। समझाई थी भाभी, तेरा अकल कोनी लागे अर ना तू बसण दे। एक काम करे, इस बहू ने मैं लेके जाऊंगी अर मेरा बेटा का मन्ने रिश्ता न्यूआ नहीं करया था, मैं राखूंगी मेरे धोरे। या ये साजिश चाल रही थी इनकी, 4 दिन ते भीतर घुट घुट के बतलावन थे जो ये। यही बात थी सुदेश। बुआ, तू किसी बात करण लाग रही है? बेटा, मैं ठीक करूँ सूं। ना बुआ, अर मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी कि तू इतनी गिरी हुई बोलेगी। बुआ, मैं इस घर नै छोड़ के कित्ते कोनी जा सकती। ए, तेरे पैर ना पड़न दे या। ना बुआ, चाहे मन्नै क्यूकर ए राखो, एक बै तानिया कान्नी देखिए, इसनै देख देख के मन्नै इसके भाई की याद आए जा है। इस घर में तानिया भी देख ली और या इसकी माँ भी देख ली और तन्नै देख देख के ना। बुआ, बस कर, बेशक तू इब्बे चली जा म्हारे घर तै, पर मैं कोनी जाऊं कित्ते भी, मन्नै माफ कर दे। देख ले मामी, या थारी बहू घुट घुट के बतलाण आली, इल्जाम लगावै थी ना उल्टे सीधे इस पे। बेटा। मंजू, देख लिया, इस बहू का मन फिर भी थारे में सै। प्रिया, बेटी, देख, हाथ जोड़ूं, माफ कर दे। माँ, तू यो के करण लाग रही है? भाभी, मन्नै भी बहुत कुछ कह दी, मन्नै भी माफ कर दे। इतने अत्याचार करे और फिर भी अब उरे ही रहण की बात करे है। और बता दी। माँ, किस तरह चली जाऊं, नू बता। हैं? थारा बेटा मन्नै थारे सहारे और थमनै मेरे सहारे छोड़ के गया है। जब मैं उरा तै चली गई तो वो कितना दुखी पावेगा। हाँ बेटी, तू ठीक कह है। मैं तान्या का सहारा बनूंगी और तान्या मेरा। और तू, तेरी तो पूरी जिंदगी पड़ी है, अकेली किस तरह काटेगी? तू तेरी बुआ गैल चली जा। माँ, तेरे में अर मेरे में कोई फर्क कोनी, अर तू तान्या नै अपणे में क्यों जोड़े है? तान्या तो काल पराई हो जाएगी, फिर तू भी तो मेरी ढाल एकली रहेगी। तो आप ही एक दूसरे का सहारा बणांगे, तान्या का ना। बेटा, मेरी जिंदगी तो थोड़ी बहुत रह रही है, तेरी सारी पड़ी है, और तू कौन सा दूर है, आती रहिए बीच बीच में। पर माँ, मैं ये सब ना कर सकती। भाभी, मैं आण जाण की बात खत्म कर दूंगी। मेरे धोरै तीन छोरे सैं, दीपक है ना, उरे छोड़ दिया मन्नै। सुदेश, तेरा एहसान मैं किस तरह चुकाऊंगी? बेटा, माफ कर दे, गलती हो गई थी मेरे तै, गलत सोच बैठी थारे बारे में। मामी, बड्डे हाथ थोड़ी जोड़े बालकां आगे। बेटा, मामी नहीं, आज तै तू माँ कह मन्नै। ठीक है माँ। मतलब कि मन्नै ही भाई मिल गया। और?